राम राम बेणो, आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर दशा माता की नियम होई, पूजा विधि होई, के नियम होवे, के पूजा विधि होवे, थाने बा बतास्यूं। क्यों दशा माता होली बाद में दशा माता को एक्यूं शुरू होवे, 10 दिन तक इंगो व्रत होवे, कहानी सुनीजे और आपके नियम रखीजे, इंगे बारे में थाने मैं बताऊं। बा थे प्रेम हूँ सुणियो। केसर नानी माँ कहानी बतावता, सुणी बतावता जचा की। बांगी बताएड़ी है, बांगी सुणाएड़ी है, याद करां, बांगो आपणा आशीर्वाद मिले, बांगी कथा सुणां नी आपां चैनल पर, तो बांगो ही आशीर्वाद मिले आपां ने। अर बांगो आशीर्वाद हूँ आपणे कोई प्रकार की आपां इच्छा पूरी आपणी हो जावे। तो बांगी कथा, कहानी, भजन सुणी करो बेणो, तो बांगो आपां ने आशीर्वाद मिलतो रेवे, बांगी आत्मा खुशी रेवे, तो आपां ने आशीर्वाद जरूर मिले। अब थाने मैं कथा सुणाऊं, बांग चैनल पर कथा सुणियो, प्रेम हूँ सुणियो, पूरी सुणे करो बेणो, रोज वीडियो देखे करो, कथा सुणे करो, बांगी फोटो आवे देखे करो, दर्शन करे करो, प्रणाम करे करो, तो थाने आशीर्वाद बांगो जरूर मिलसी। अब मैं थाने नियम पूजा बताऊं कि दशा माता होली बाद में एक्यूं आवे बी दिन शुरू होचे। अगर अबकाल तो कोई ग्रहण है, सूतक है, तो ध्यान राखियो, दूसरे दिन ही कर सकां। ओ किया नियम है कि 10 दिन तक करीजे, इंगो व्रत करो, एक टेम खाणो खाओ, डोरो बणाईजे, बिंगे बारे में बताऊं। तो काचो सूत लेगे, पहला लुगाइयां चरखो कातती जण कुकड़िया सा बणाए राखती सिंगल। अर अब की है कोई कोड़िया चारों मेर आटी, बांगे तो बहुत ही घर में कुकड़िया सूत काचो चोखो ही लातो, थोड़ी सी रुई भेळी हुई अर आपके चरखो ढाळ्यो कात्यो। अब तो आपां ने माल बटण को ही ठा कोनी, अर के दमड़को हुवे अर के माल हुवे अर के ताकड़ो है, याद ही कोनी। तो बेणो, मैं तो आप घणो ही कात्यो और घणो ही कात्यो, 250 ग्राम सूत कात देती दरी आलो, पतलो कातणो हो तो खेसला आलो, वो कांतिर घरे बणवावता खेसला, खेसला और दरी रे बणाणा में मेरो पहलो नंबर हो, बहुत बणावती मैं। घरे ही बणावती, घरे ही कातती, सारी बहना रळगे कात लेती और बणा लेती। 4 किलो सूत लागतो दरी के मां। बित्ते की दरी बणावती देख लियो थे, रंगता बहुत मेहनत करता, अब वाली तो मेहनत होवे ही कोनी। अब थे डोरो बंट गई देख लिया, कितो टेम लागे, कितो कोनी। तो काचो सूत न होवे तो बडेरी लुगाई होवे घर में, किंग परिवार में, नानी, दादी, मौसी, बां कनी मिलसी, तो लिए करो, जाओ बठे नी, जदी लिए करो काचो सूत, वो बहुत काम देवे, बांगे तो यही खराब हो जी, आपां ने बहुत काम देसी। बैसाख के महीने पीपल सींचां तो चाहिए, बड़ सींचां तो चाहिए, बड़ देवता को बरत, बट सावित्री को आवे तो चाहिए, तो आपां ने काचो सूत को तागो बहुत चाहिए। अर ब्याह शादी में आटी बणावां चाहिए, पीपल के तागो बांधता ही रेवां, जनेऊ बणावां शंकर भगवान के तो भी चाहिए। तो बेणो काचो सूत को डोरो आपां ने बणाएड़ो है नी, कठे कुकड़िया हुवे, आटी हुवे, डोरा हुवे, गोंडिया बणाएड़ा हुवे, तो बडेरी लुगाई कने मिले, बठूं लिया ही करो। मैं तो जाऊं बठे ही मिल जाए काकी ताई, कोई लियाऊं आप काचो सूत। तो काचो सूत ले जाके होली की जळ जद होली जगे नी बी माखर थोड़ो सो के काढ़ लियो। आपां जब ना जा सकां, कोई के परिवार को कोई छोरो कोई जावे के ओ भाई थोड़ो सो काचो सूत है, होली देन के वो करे नी, जद जळ माखर थोड़ो सो काढ़ लियो। बियूं के यां के बी में शक्ति हुवे इतनी, कितनी चीज चढ़ावे बी मां, कितनी पूजा करड़ी है होली की। हर के है के आपां प्रहलाद भगत है, बिंगे मां मेल बिठाया अर अग्नि दींधी, तो बिम शक्ति हुवे तो आपां ने बी माखर जळ माखर काढ़्या जूं डोरो आपां धूप माखर काढ़ां, जोत माखर काढ़ां नी, जियां हो जे वो सूत। नहीं हुवे तो आपणा सागे ले जाइयो, होली दिन देवी की पूजा कर गया हो, पहला दिन आपके सागे ले जाइयो, घुमा के ले आइयो, आपके लिए बिंगो डोरो बणाइयो, 10 तागा लेगे, हैं, रात के मां भी गळ के बाहर कराणो चाहिए। इतना लंबा डोरा ले लिया, हाथ में थोड़ी सी हल्दी घाल लिया, बी में लेगे सुठो या बाटकड़ी में हल्दी घोल के बी में डबोगे सूनो, 10 गांठ दे लिया, सूनो बट लिया, दो चांदी का घुघरिया पो लिया। वो बण जाए डोरो दशा माता को। ऊंट की सवारी हुवे, दशा माता हुवे। ओ डोरो की आपां जद कथा सुणस्यां नी, जद आपके बिंगे ऊपर मेल लीजेगो। आगे जे पहला कोई शुरू करेड़ो है बरत, तो आपके वो आगलो डोरो तो खोल के पीपल में रख दे, बी डोरा की 10 दिन तक कहानी सुणां, जित्ते बिंगी पूजा हो जाए, धूप खाईजे, दियो खाईजे, बठे मिल जाए, और बाद में 10वें दिन आपणे गळ में घाले। किंगी इच्छा कोनी हुवे भी मैं डोरो कोन घालूं, कोई घर का है और है, सासू है, ससुरा नाराजगी करे, सूनो कोन लागे, आजकल आली छोरियां कोन करे, व्रत जरूर करनो चाहिए। यूं व्रत करे, नियम करना, आपां ने दशा कोई प्रकार की हुवे तो बा दशा टल जावे और घर में बरकत आ जाए, सुख संपत्ति हो जाए। होली बाद में 10 दिन तक आ कहानी सुणीजे और व्रत करीजे। तो डोरो आपके बणा के रख लियो, 1.25 महीना रख लियो, बाद में आपकी तिजोरी में रखो, कठे भी रखो डोरो, डोरो बना के रख लियो और एक एक्स्ट्रा ज्यादा डोरो बना के रख लियो आपके, क्यों कठे टूट जावे, 12 महीना तक याद कोनी आ, भूल जावे, टूट के गिर जावे, तो वो डोरो हाथों हाथ ही पानी लेगे हाथ के मां छांटो देगे और वो डोरो आपां बांध लेवां। दो डोरा एक्स्ट्रा एक बनाई राखणो चाहिए, कि बेन और भी होवे कि भाई मेरो डोरो टूट गयो, 12 महीना तक राख लो। बी डोरा में है कि धूप होयोड़ी होसी, पूजा होयोड़ी होसी, 10 दिन तक कहानी सुनायोड़ी होसी, तो बीमें इतनी शक्ति होसी। आपां डोरा करा लेवां, निजरगो करा लेवां, बे के ज्यादा थोड़ी करे, आपां खुद भी बना सकां इसा डोरा। तो आपां बना लिया, तो वो डोरो आपके बना के और घरे रख लिया। एक ज्यादा कहानी सुनस्या बेणो डोरो बना के रख लिया। जद कहानी सुनने की पूजा विधि बताऊं थाने, भी डोरा तो आपां बना लिया, सूत लिया, नियम बता दियो थाने कियां व्रत करीजे, 10 दिन करीजे, 10वें दिन वो व्रत खुले। तो पहला थे करियो के काम है, पूजा करो जन 12 पीपल दूर हुए, कोनी जाईजे, कोनी जा सका, कोई मिलेड़ी हुए सारी बहना, दो तीन बहना मिल जे, उठ जे, शाम ने ही कर ले ना पूजा हुए सुबह तो शाम ने जाके करिया हुए। तो पूजा विधि की थाने बताऊं कि एक थाली ले लिया, चाहे कांसी की ले लिया, चाहे स्टील की ले लिया, किसी ले लिया, तांबा की हुए, सारूं अच्छी है। थाली ले लिया, पीपल की डाली घरे लिए आ, पहले दिन शनिवार की डाली तोड़ सकां आपां, और कोई भी, कोई तुड़ावा की कोनी, तो और कनूं या डाकत हो या कोई और है, तो बां कनूं आपां आ डाली चुरा सकां। आपां हर कोई सारे दिन डाली कोन तोड़ सकां, पाप लागे। पहली बात है, नारी ने तो पत्तो तोड़नो ही ना चाहिए, पीपल को पत्तो लोई लेनी चाहिए, पूजा पूजा ही है। कोई छोरो है बां कनूं तुड़ा लियो। डाली गमला में सोणी लगा दियो, सोणा छोटा सा ने लगा के मेल के सोणो गमलो, सोणो आपके बठे साफ जगह करके पाटो रख के बींगे ऊपर थाली रख के थाली में पहला सांखियो बनाओ, सांखिया पर थोड़ा सा को चावल या कणक गा दाना रख के ऊपर घी गो भर के दियो रख दियो। एक सुपारी सुआ नाल पलेट के थोड़ा सा दाना रख के बी थाली के में रख दियो, गणेश जी बनाओ। एक कटोरी में 10 सिक्का रख दियो, 10 सिक्का बठे चढ़ाई छी, 10 ढेरी भी कणक की छोटी छोटी एक कटोरी में कणक रख लियो, एक कटोरी में मूली रख लियो, रोली हुवे, हल्दी हुवे, या जको मीठो भोजन बनावा नी, कोई ढोकलिया बना लिया, पकौड़ा बना लिया, गुलगुला बना लिया, भी नमकीन कोनी हुवे, इमा अपने मीठो भोजन ही हुवे। पूड़ा बना लिया, लापसी बना लिया, हलवो बना लिया, जको भी चीज है वो भोजन सागे मेल लिया कटोरी के मां घाल के। फिर आपके भी 10 ढेरी कणक गी चक्के थोड़ी थोड़ी थाली के मां कर दे, बीं पर एक एक फूल रख दे, फूल ज्यादा ना हुवे तो एक एक पत्ती रख दे, बीं पर हल्दी थोड़ी थोड़ी को तिलक कर दे, रोली को कर दे, सारियां पर नाम बोलबो करे, हे दशा माता, म्हारे, मेरे और मेरे परिवार में सुख संपत्ति राखी, बरकत बनाई राखी, कोई प्रकार की विपता अड़चन आड़ी है बीने थे दूर कर दियो, दशा कोई लागड़ी है तो बीने हटा दियो। तो दशा माता को व्रत इयां करीजे जब पूजा करे, फिर बीने आपके रख के वो प्रसाद चढ़ा दे, आटो गूंद के सोणो हल्दी घाल के, थोड़ो सो आपके घी घाल के गूंद के, 10 तो आपके छोटा छोटा गोल गोल चक्कर सा बना लिया, पतला पतला बना बना के रोटियां सा भी मोरा काढ़ लिया, बस सूरज बन जे। एक रानी हार बना लिया, सोणो टोपस सा बना लिया। पहला लुगायां बड़कुलिया बनावती तो बनावती, ढोकलिया बनावती तो बनावती, जद बे बना बना के बे बियां बनावती, जो एक चाकी बना लिया, चूल्हो बना लिया, कोई इयां हार सो बना लियो, 10 गोला बना लिया सोणा। आटा का काचा ही हुवे बे, काचा ही हुवे बे बना के थाली के मां रख लिया, एक पेड़ी बना ली। बना के बे आपके पेड़ी तो बठे चढ़ा दिया, पीपल के लगा दिया पेड़ी, आपां ने आखिर में चाहिए कि पेड़ी चढ़ने, जद बा पेड़ी रखा आपके। सोने की पेड़ी दे भगवान। बे आपके गोला सा बनाएड़ा है, बांग में बुहार हुवे नी, वो आपके पीपल देवता के बठे पूजा करा चढ़ा दिया। पीपल के 10 टिक्की काढ़े, 10 काजल की काढ़े, 10 रोली की काढ़े, 10 हल्दी की काढ़े, सुआ नाल चढ़ावे, अर चढ़ा के दियो जगा के बींगी आरती करे, फिर दियो मेल दे। कटोरी के मां वो डोरो मेलेड़ो है नी बनाएड़ो, आपां बतायो थाने नेम, बी सुआ नाल को काचा सूत का 10 तागा लेके हल्दी घाल के पलेट के 10 गांठा देगे, वो डोरो बनाएड़ो है, वो डोरो ऊपर मेल दे। जित्ते कहानी सुनस्या नी, जित्ते तो वो डोरो आपणो बठे ही पड़ रेसी, फिर वो डोरो आपां गल में घाल लेस्या, बांध लेस्या। 10 दिन तक एक कहानी सुनीजे। कई बार तो 10 कट्ठी सुन ले, भी म्हारूं रोज रोज कोन सुनीजे, तो एक दिन ही पूजा करिया हुवे, की दिन ही करिया, 10 आपके डोरा पे बना लिया आपके 10 ही रुपया चढ़ाना हुवे, 10 दिन 10 कहानी कट्ठी सुन लिए। क्यों 10 कहानी सुनस्या नी, घणी मोटी कोनी हुवे, छोटी छोटी है, की घंटो लाग जे, बे 10 कहानी सुन गे और फिर आजे। पीपल कने जावा नी तो आपके सोणी जगह साफ कर गे, पीपल के बे टिक्का काढ़ गे, काचो रोली मोली पलेट गे, फेरी देस्या नी 10 है, जद आपके काचो सूत बांध के ले लिया, 10 गड़का काटे रखे और वो सूत पलेटे रखे। सारा चढ़ा दिया। बित्तो बो सामान ले जा नी बे बणाएड़ा हुवे, सूरज देवता बी थाळी गै मां मेलेड़ा सेकण गै ऊपर। फेर बे कहाणी सुण के सारा सारा आपके पीपळ नीचे बठे रख दिए। क्यों कोई जानवर है, कीड़ी है, कागला है, जका भी बापड़ा आसी, कोई पशु जानवर है, बे खा लेसी, अर आपणो बरत को फळ मिल जासी। काचो सूत अर बे सिक्का बठे ही बांगे ऊपर थे मेल आइयो। 10 रुपया गेरो, चाहे इच्छा हुवे तो ज्यादा गेरो, आपके गायां ने रे गेर दियो। और ऊंट की सवारी हुवे बी दिन दशा माता की, तो ऊंट जे मिल जे परिवार में हुवे, कठे भी हुवे, तो बिने थे जरूरी हरियो गेरियो, चाहे नीरो गेरियो, 10 रुपया को लेके गेरियो, चाहे गुड़ खुवाइयो, ऊंट को कोई चारो है नी, बो की खुवाइयो, तो बिन खुवाया हूँ आपां ने पाणी पा दियो। भले ऊंट की सवारी हुवे, ज्यूं गाड़ी में आपां तेल घाल के चलावां, ज्यूं ऊंट ने देवां, तो आपणी दशा माता राजी हो जाए और आपणा पर कृपा बणाई राखे। तो ओ भेणो दियो करके, आरती करके, कहाणी सुण के, हाथ जोड़ के विनती कर ले, हे दशा माता, म्हारूं कोई गलती हुई है तो मने माफ करियो और मेरे परिवार में सुख संपत्ति बणाई राखियो। आ भेणो दो भेणा रलो तो आनंद आवे, कहाणी सुणीजे, ना आवे तो फोन में सुण लियो, मेरी फोन में सारी कहाणियां चढ़ाएड़ी होसी, कहाणियां थाने सारी मिल जाएगी, थे चढ़ा लियो। केसर नानी माँ के चैनल पर ही मिल जाएगी, बिमला वर्मा के यूट्यूब चैनल पर थे चढ़ा देख लियो, बठे थाने एक कहाणियां मिल जाएगी। जरूर देखियो, फोन चला के वीडियो देखे करो, कहाणियां सुणे करो भेणो। कई दिन, कई बार हो जाए भी आपां एक दिन ही पूजा कर गया स्यां, 12 जागर एक दिन ही कर गया स्यां, तो आप घरे बैठा हुआ जने कहाणी जरूर सुण ले, लोटो रख ले, पाणी को दाणा रख ले हाथ में, 10 दाणा ले ले, बे कहाणी सुण ले, पूजा एक दिन बी दिन करियो। ढोरो कन्ने हुवे तो आपके कहाणी सुणी राखे, जे घरे डाली हुवे तो मेल गेर गमला के बार बार 10 फेरी लगा दे, सोणो दियो कर दे, और बे दाणा सारो की बठे ही पड़े रहे। बाद में आपके लास्ट दिन बो बे बणाईजे, बे मीठो बणा लियो रे, बे बड़कुलिया सा जका बणाया, सूरज और हार बणाया जका, बे लास्ट दिन बणे, बी दिन बणा के चढ़ाईजे। ओ नियम और पूजा और भेणो थाने बताई हूँ, ओ करियो। और गर्भवती महिला होवे कोई, बे कह दिया मैं व्रत झालेड़ो और करां, तो बे फलाहार जरूर कराइयो, काया ना रोसियो, जरूर थोड़ो बहुत मीठो खाइयो। एक थाने बताऊं के भी ए आपां कर लिया भी ए शुद्ध हो जाए, बीच में कोन कर जाए, दीतवार आ जाए यानी रविवार आ जाए, तो बी दिन पीपळ के हाथ कोन लागे, पीपळ में पाणी कोन घले, तो बी दिन आपां यां करां के भी घर में तुलसा है नी, बो बी दिन कर ले। क्योंकि पीपळ के दीतवार के हाथ कोन लागे, बी में कोई दरिद्रता इसी हुवे तो आपणे घरे आ जाए तो झगड़ो होण लाग जाए, तो आपां ने मन में बेम हो जाए को व्रत करियो जद हो गयो, व्रत में की कोनी हुवे। ओ याद राखियो थे, दीतवार हुवे तो पहले दिन पूजा कर दइयो थे, बी दिन थोड़ी सी कहाणी सुण के बो डोरो घाल लियो। बाद में डोरो भेणो बताऊं के कईयां ने इयां हुवे के मेरी इच्छा कोनी, रोज कोन घालो, तो 1.25 महीना तो बो डोरो घाल लिया। बाद में आपके तिजोरी में, बटुआ में कठे रख दिया, धूप खे के रख दिया, खोलो जनी धूप खे लिया। साल आ जे, फेर आ जे, बरत आ जे, जने बो घाल ले। कठे भी वार त्योहार आवे तो बिंगे धूप खे दे, याद कर लिया दशा माता ने, तो आपणे पर कृपा बणाए राखे, दशा माता की मेहर हो जे आपणे पर। ओ याद राखियो भेणो, पूजा विधि नियम है जरूर करियो। और सुण के वीडियो लाइक शेयर जरूर करे करो और थाने सब्सक्राइब करे करो, तो केसर नानी माँ को थाने आशीर्वाद मिल जसी और थाने दशा माता थारे पर कृपा बणाई राखसी। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम।